थी चाहिया मुझे मान ना मुझे मान बाबा अब ये मुझे जोली थई अब मुझे ताने जो वास्तो थई मुझे दी जी हयाती बख्श करे बा ना मां ना ही कारिया है कारिया के मरणो पवंदो ॾिसी छा थो कमाल खान छोरी जे वारन खां वठी कीअं तो ॿाहिरि वठी रेस तो उते हिन जी कफर था कोटियूं मुझे न्याणीअ के बख्श कयो खुदा जे वास्ते मुझे न्याणीअ के बख्श कयो अम्मा भाई मुके मारे छॾींदा ये मुके मारे छॾींदा और न थी चाहिया कमाल खान ॾिसी छा थो छा तोखे बि रहम अची वियो आहे छा जेकॾहिं तोखे रहम अचे थो त पोइ हथियार मूंखे ॾे हथियार त मां ॿिन्ही खे इते ई तो पूरो कयां न बाबा साईं न मूंखे कारी मथां रहम कोन आयो आहे हिन हवेली जी इज्जत लॼाई आहे ऐं असां हवेली जी इज्जत कोन लॼाईंदासीं ही हवेली जी इज्जत आहे ऐं इनखे रात जे अंधेरे में कोंदासीं जे इंसान त छा पर पखी पखड़ भी ॾिसी न सके पंहिंजी छोरीअ सां मोकिलाए छॾ रात सां वरी ईंदासीं हिन जी कब्र खोटे ऐं पोइ हिनखे वठी वञी दफ़न कंदासीं हिनखे दफ़न कंदासीं मां ही चंद घड़ियूं मारा जी जिंदगी जो ॾियां थो रात मूंखे मजबूर न कजां मूंखे मजबूर तुझी लाडली थी आया न के बख्श कौन कंदो मां पंहिंजी सॼी जिंदगी तव्हांजे पेरनि में गुज़ारींदसि मूंखे मारियो न बाबा मूंखे मारियो न मूंखे मौत खां डपु थो लॻे बाबा बाबा मूंखे रुगो ही गुनाह माफ़ कर मां कसम थी खणा त मां पाक पवित्र आहियां बाबा खणी जो मां हिन घर मां खाने सां गॾु निकिती हुयसि मुंहिंजी इज़त मथां को बि दाग कोन्हे बाबा मां अॼु बि खीर वांगुरु अछी ऐं पवित्र आहियां बाबा मां कारी न आहियां मूं खाने खे हथ बि न लाइण ॾिनो रुगो घर मां निकिरण जो गुनाह कयो अथमि छा बाबा इहो गुनाह माफ़ नथो थी सघे मां कारी न आहियां मूंखे कसम आहे तव्हांजी इज़त जो बस पंहिंजे मौत खे साम्हूं ॾिसी कूड़ा कसम न खण तूं कारी आहीं कारी बचाए वठंदसि न मन मां पंहिंजो मौत ॾिसी चुकी आहियां हाणे ये कूड़ा दिलासा न ॾे मूंखां आख़िरी चक्कर मोकिलाए छॾ अम्मा मूंखे दुआ कर मौत जो ख़ौफ़ मुंहिंजे दिलि मां निकिरी वञे ऐं खिलंदे खिलंदे मौत खे वञी पंहिंजे गले लाहियां अदाई बाबा मुंहिंजी ज़ुबान ते यकीन कोन कंदा कुझु घड़ियूं सारे वरी ईंदा मूंखे वठण जे लाइ अम्मा मुंहिंजी ज़िंदगी जा चंद लम्हा बचा आहिनि मूंखां मोकिलाए वठ अम्मा मां सदको वञे
तुझे मथा सदको वने। अम्मा अम्मा जी चवाए, अम्मा जी चवाए। अम्मा मूंखे निंड सुम्हण लाइ नंढे लाकू तूं लोली ॾींदी हुई न। ही कहिड़ियूं पई ॻाल्हियूं करी मायरा, ही कहिड़ियूं पई ॻाल्हियूं करी। अम्मा ॿुधाए ॿुधाए न अम्मा, नंढे लाकू तूं निंड सुम्हण लाइ मूंखे लोली ॾींदी हुई न। अम्मा अम्मा उहा कहिड़ी मां हूंदी जेका पंहिंजे बचन खे लोली न ॾींदी हूंदी। अम्मा त पोइ अहिड़ी लोली ॾे जो तुंहिंजे हंज में निंड अची वञे, वरी अख ई न खुले। अम्मा मां कारी थी मरण नथी चाहियां, इन खां बहितर आहे त मां तुंहिंजे हंज में ई दम ॾियां। अम्मा जेकॾहिं तुंहिंजी आहुनि में असर आहे त पोइ इहा दुआ घुर त तुंहिंजी हंज में मूंखे मौत अची वञे। हिन मां जो तोसां वाइदो आहे, तोखे कारी थी मरण कोन ॾींदी। बल्कि तोखे पंहिंजे हथनि सां सुती प्यारे अहिड़ी त लोली ॾींदी, अहिड़ी त लोली ॾींदी जो तोखे मौत हिन हंज में ईंदो। इहो हिन मजबूर मां जो तोसां वाइदो आहे, वाइदो। हाणे त मुंहिंजे दिलि जी बेक़रारी वधंदी थी वञे। इहो ॿुधाए तूं छोरी खे कॾहिं थो बदनाम करे? अञा न थी, अञा न। कुछ वक्त गुज़रण ॾे, जे दिलावर जी ॿाहिरि घर खां रहण वारी ॻाल्हि सभिनी जे दिमाग़ तां लही वञे। अदा अलाए उहो कॾहिं वक़्तु ईंदो जॾहिं ख़ैरां सां गॾु उनजी धीअर हितां बदनाम थी निकिरंदी। बाक़ी कुझु ॾींहं सब्र कर थी, पोइ मां तोखे अहिड़ो त भंग में रंग मिलाए ॾींदुसि, अहिड़ो भंग में रंग मिलाईंदुसि जो इहा पूरी हवेली ॿरी उथंदी, ॿरी। इहो ख़्यालु रखजांइ त इन्हीअ बाहि में असांजा पलव न सड़नि। अदी हीअ बाहि सिर्फ़ु खेरां ऐं उनजे छोरनि लाइ हूंदी। इहो ॿुधाए त शुरूआत किथां कंदी? इहो बि सोचे छॾियो अथमि, बसि तूं रुगो जन्नत खे पाण सां ॿधियो अच। इहा माई वॾो कमु ॾींदी, असांखे वॾो कमु ॾींदी इहा माई। माईअ खे पाण सां ॿधियो ईंदमि, पर माई खाइण जी त अहिड़ी झिरकी आहे जो पेट ई नथो भरजेसि। अदी कहिड़ो वरी असां ॾियूंसि था, जेको कुझु खाए थी दिलावर जे गंज मां थी खाए, ऐं वरी दिलावर जी एतिरी मिल्कियत आहे जो इन जे खाइण सां कोन कुटंदी। बसि तूं सिर्फ़ु इहा कोशिशि कर त इहा माई असां सां ई गॾु रहे। ख़ैरां बि माईअ जे गॾु बाहि ॿारियूं पई अचे त इहा हवेलीअ में न अचे। अदी जेकॾहिं तूं उनखे माल चटाईंदी रहंदीअ त उहो पंहिंजे चस्के लाइ ईंदी रहंदी। अदा तूं पंहिंजी कोशिशि कंदो रहो, जन्नत खे मां पाण सां ॿधियो ईंदमि। तमामु जल्द अदी, तमामु जल्द। मां तोखे अहिड़ो त भंग में रंग मिलाए ॾेखारींदुसि जो दिलावर खेरां खे पातराणी कढंदो, पातरा। पेरटरा छा थियो गुलाम कादर, छा थियो? अरे ओ ॾिसे नथो इज़राइल तो अचे। हाँ बंदूक हणण में देर भी ना है कंदो बा। भज गुलाम कादर भज, भजी जान छरा सोब यम यम करे। भज तो भज। चाला चाची खुश है? हाँ बा खैर लगो पियो आ। डेहाल वाल चाची अजुकल्ह कीअं थी जिंदगी गुज़रे? अरे अब्बा असांजी जिंदगी त सुठी पई गुज़रे, पर वेचारो तुंहिंजो पीउ सूरन जी जिंदगी पियो गुज़ारे। मुंहिंजी मञ न
हाणे ने बंदूकड़ी जी पचर छड ऐं पंहिंजे पीउ जी का सार संभाल त ल। चाची जेकर बाबा जो एतिरो फिक्र थी न त बाबा असां लाऊं तुंहिंजी लहराया वञी तूं ई ख़िदमत करेसि। मूं त सम्झो धिकनि थाबनि खां पोइ कुझु सुधरी वियो हूंदे, पर न, पंहिंजनि हथनि सां गॾु परावा हथ बि सीड़ायो वती। अरे टर अखियुनि जाॾो त तुंहिंजो बि न कया खेरा वारो अचर। ए हुआ खैरा हुई खैरा जेका तोखे बर्दाश्त कंदी हुई। आऊं खैरा न आहियां, जन्नत आहियां जन्नत। हाँ तूं का खेरा खां वधीक आहीं? तोखे सलाह ॾियण पंहिंजो मथो विञाइण आहे। तोखे ऐं तुंहिंजे पीउ खे सलाह ॾियण माना धूड़ पाइणी आहे। तव्हांखे त कुझु चइजे बि न। ऐं मूं तूं सोचो पिणे वेचारो वाट लहाजी मानिन ते पियो गुज़र करे, का वेही उन जी ख़िदमत कर। मूंखे कहिड़ी ख़बर तूं पाण पराइन पधरनि ते आई, उन जी वरी कहिड़ी ख़िदमत कंदे सदाई धिकनि में। अरे हलो हलो त गलो गोड़ न लो त गॾा हिन में जालो। हाय मो छितो लॻो पियो आहे। अलाह छा थो पंहिंजो पाण खे सम्झे। रमू मां चाहियां थो तूं वरी वञी ज़मीन संभाल। जेकॾहिं ज़मीन मां असां हथ कढियो त वरी ज़मीन गिराबाद। ज़मीन संभालण लाइ मूंखे को बि एतिराज़ न आहे, पर बाबा जेकॾहिं न मूसा खान जे हथ अची वियुमि न, हाणे मूंखे बंदूक खणण खां सवाइ कोन छॾींदो। अड़े रमू तो वरी कॾहिं खां ड्रिजण शुरू कयो आहे? पहिरियां त असांजे न हुजण जे बावजूद बि तोखे परवाह ई न हूंदी। बाबा अली अकबर पादरनि जो पको आहियां, पादरनि जी परवाह न आहे। पहिरियां त सिर्फ़ु एतिरो भउ हूंदो हो त जेकॾहिं मूसा खान वारे जे हथ अची वियुसि न त ॿ चार पादर हणी छॾे ॾींदा, पर हिन वक़्तु मूसा खान वारा पंहिंजे होश मां निकितल आहिनि। जेकॾहिं न मां हुननि जे हथ अची वियुमि त बंदूक हणंदे देरि कोन कंदा। ऐं पोइ ही रमू वेचारो इंघण बजाए विच मां टुटी पवंदो, विच मां। रमू अॻियां ॾींहं तुंहिंजा विया गुज़री, हाणे असांजे हूंदे तुंहिंजे मथां अहिड़ी का बि नौबत न ईंदी। बाबा साईं जेकॾहिं न तव्हां गॾु आहियो त मूंखे का बि परवाह न आहे, पर जेकॾहिं न ख़ुदा न ख़्वास्ता तव्हां बि जू छॾे वियो त ही रमू ॻोल्हियो बि कोन लभंदो। बाबा ॻोल्हियो बि। रमू अरे बाबा असांजे मथां त केस आहिनि ऐं पुलिस पोयां पियल आहे। जेकॾहिं पुलिस आई त कुझु वक़्त लाइ असांखे गुम थियणो पवंदो, पर बाबा तुंहिंजे मथां त हिकिड़ो बि केस कोन्हे। ओ बाबन चयुमि न त मूंखे पादर जी परवाह न आहे, पर इहो मिड़ई थोरो बंदूक जो भाव रहे थो। खैर मां पहिरियों दिलावर खान सां ॻाल्हाए ॾिसां थो ऐं चवांसि थो त हू मूसा खान खे सम्झाए। जेकॾहिं मूसा खान खे सम्झाइण जी ज़िम्मेवारी दिलावर खान खणे थो त ठीकु आहे, जे न त पोइ मूसा खान ऐं मां हिकु ॿिए खे आज़माए था ॾिसूं, खड़कायूं था हिकु ॿिए खे, ऐं उन खां पोइ ई तोखे ज़मीन ते मोकिलींदुसि। हाणे त बसि न। बाबा साईं हिकड़ा अर्ज करा, कावड़ तू कोन करे सो न ॻाल्हि कर, मां कावड़ छो कंदुसि? बाबा साईं मैं खबर बुधी है तुसा खैरा दी वडी धी ना शादी बे करेंदे हो। छा? मैं कोनिया क्या बाबा साईं यो शौकू ऐं कादिर पे आखन गुलाम कादिर ऐं शौकू। बाबा साईं तेरे सरदा कसम है गुलाम कादिर ऐं शौकू। अरे इहा ॻाल्हि कंहिं कंहिं सां कई अथनि? बाबा साईं इहो पछ त कहना कान्ही किती ने सॼे ॻोठ को ॿुधा छो ने मेरा वस पुॼे ने बंदूक कराने राति न ॿिन्हिनि खे तो ताक़त ते वठी अचां, जे न वठी आए तुंहिंजी खल मां पुठी त लाहे छॾींदुसि, सम्झी? अम्मा जागे थी पई, खैरा जे सिर ॾे खैर हुजे। मां इन्हे करे आयसि तो वटि त अम्मा हर कदम संभाले रखजांइ, का बि ॻाल्हि थिए त मूंसां सलाह ज़रूर कजांइ, ईअं न थिए जो। अम्मा अहिड़ी का ॻाल्हि न थींदी, तूं परेशान छो पई थिए? सॼो ॾींहुं इहा सकीना ऐं सोटलो अलाए कहिड़ियूं वेठा था ईअं ॻाल्हियूं कनि पिया। अमड़ मूंखे त हाणे ख़ौफ़ थी पियो आहे, ख़ौफ़। भाउ भेण पाण में वेही रहनि था, पोइ हुन में तूं छो थी परेशान थिए? ओ अम्मा तूं अञा ॿार इन्हनि ॾाइणनि जे चालनि खां तूं नाहे अणवाकुफ़।
मूंखे बसि इहो ई ख़ौफ़ थो रहे, हर वक़्तु इहो ई तो ख़ौफ़ रहे। अम्मा तूं मुंहिंजो को ख़ौफ़ न कर, मां ॿार न आहियां जो उन्हनि जे चाल में अची वेंदसि। बसि मड़े, अलाह इज़त जी रखंदी, रब्बिल आलमीन इज़त जी रखंदी। खैरां जेसर ॾेखार हुजे, मुंहिंजूं त हर वक़्तु इहे ई दुआऊं अथई त अलाह साईं तुंहिंजी इज़त बरक़रार रखे, दुश्मन दफ़ो थियनि।